हेलो अस्सलाम वालेकुम, क्या हाल है आप लोग सबके। उम्मीद है कि आप सब खैरियत से होंगे और अल्लाह पाक के करम से मैं भी बिल्कुल ठीक हूँ। तो ये हमारे घर एक औरत आई है, बेचारी बहुत गरीब है और उनको वो दरख्वास्त कर रही है कि जैसे कि मेरी कोई मदद करे, मैं बहुत गरीब हूँ, उसके छोटे छोटे बच्चे भी हैं, मियाँ नहीं है। तो मेरी वीडियो को जहाँ तक हो सके प्लीज़ शेयर कीजिएगा ताकि किसी की मदद हो सके। और ये सब इसके जो है ना ये बच्चे आए हुए हैं और ये फरियाद लेकर आई है कि कोई ऐसा है मददगार जो मेरी मदद कर सके। और इस वीडियो पे क्योंकि इसके बच्चे जो हैं वो बेरोज़गार हैं, दो को मर चुके हैं, दो बेरोज़गार है और ये बेचारी औरत जो है ना बिल्कुल कमज़ोर और बहुत ज़ईफ़ है। तो ये अपनी मदद के लिए अपील करे, तो प्लीज़ आप लोग इनकी मदद कीजिए। और ये लोग आपसे कुछ कहना चाह रही है, इसे उर्दू नहीं आती तो इसे सिंधी आती, जो हमारे सिंधी बहन भाई हैं, तो प्लीज़ वो सुनकर इसकी मदद कर सकते हैं। हाँ माँ, मां ग़रीब आहियां, मिसकीन, मूंसां मदद कराए। हाँ, बेरोज़गार आहियूं, झोपड़ियुनि में वेठा आहियूं। हाँ, 12 13 पोटियूं जानियूं आहिनि, केरु कमाए केरु खाराए। मां जॾड़ी कीअं कमायां, मां सफ़ा में मजबूर आहियां। जेका हुकूमत खे पुॼे मूंखे मदद ॾिए। हाँ, पोइ झोपड़ो बि घरड़ो बि ठाहियां, ऐं नियाणियूं शादी करायां। हाँ, जेको हा। ॿुधे पियो असांजी हिन अम्मा जी, त ज़रूरु हिन जी मदद कयो। ऐं ॾाढी इहा ग़रीब आहे, तो इहा हुकूमत से बि अपील करे ऐं जंहिं जो हिन जी मदद करणु चाहे थो। मां एसी लॻी पई आहियां, ॿाहिरि मां ठूठी, मां ॻाल्हि हले नथी सघां, बच्चनि खे केरु खाराए। रोज़ी रोज़ी कान्हे, सफ़ा मजबूर आहियां, घर घाट बि कोन अथमि। और ये इसके जो है ना बेटों के बच्चे हैं ये सब, और बेटा भी बेरोज़गार है, बिल्कुल गरीब है। तो जो इसकी मदद करना चाहे तो प्लीज़ कर सकता है। ठीकु आहे, या जे मुंहिंजी जेका वीडियो आहे ना इहा मां मोकिले छॾंदमि। हाणे तव्हांजे भाग सां इहा जिथे बि वञे, जे मदद करणु चाहे नाम तव्हांखे। पुछंदा, नाम पुछंदा न न नाम पोइ पुछंदा ऐं फ़ोन नंबर जेका आहे उहा बि पाण जेके मूंखे चवंदा मैसेज कंदा, पोइ मां उन सभिनी खे ॿुधाईंदमि तव्हांजे नाले। हा, पोइ तोखे फ़ोन नंबर तूं ॾिजां न। हा, ठीकु आहे मां। हाणे इहा वीडियो मां अल्लाह जो नालो अथसि, मां ग़रीब आहियां, मूंखे जेका मदद ॾिए।